शुभ मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित संत मदर तेरेसा सेवाश्रम ख्रिस्त में दुलारे आयोबा भाई बहन मन, आज रौरे मन के मैं और कुछ ईश्वर के महान रहस्य के बारे कुछ रौरे मन के कहे के लगी ना हो। और जब रौरे मन के कहूँ रौरे मन ना खिजराए हो अब कि प्रचार घरी घरी हमरे मन के कहाते कही के ईश्वर के बचन के सुने के में हमार उधार है, कहबो मुक्ति है, चंगाई है, कल्याण है। ईश्वर के बचन आज हमार लगी जियत बचन के और हे ईश्वर आज हमार बीच में जे कुछ करत हैं उकर लगी रौरे मन धन्यवाद दो। ईश्वर एक महान ईश्वर। रौरे मन विधि विवरण के ग्रंथ अध्याय 9 के 18 के पढ़ाव, वो ईश्वरों का ईश्वर, प्रभु का प्रभु, वो भीषण परमेश्वर है। हालेलुया हालेलुया। तो सेकर लगी आज मैं रौरे मन के वह ईश्वर के बारे हैं कहे के लगी ना हूँ। कुछ दिन रौरे मन के कोरोना वायरस के बारे में सचेतन लगिन बच्चन मन के सुना लो, लेकिन आज यह कोरोना के सिलसिले एखन नाझे हूँ सिराली कोरोना वायरस के मने हवा जे के कहबो चाहे बीमारी मन नाझे खत्म है, लेकिन इकर साथे साथ इकर पीछे पीछे है परमेश्वर हमार लगिन और एक बहुत महान विपत्ति के भेज हैं हमार चेत में आवे के लगिन, हमरे मन के अपन बटे घुराए के लगिन। सेकर लगिन मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, परमेश्वर इतना हमरे के प्यार करत है कि वो प्यार के खातिर हमरे मन के अपन पास से बोला के लगिन हमरे मन के बीच में गोटे गोटे समस्या के भेजाते हैं कि मोर दुलारो बेटा बेटी मन मोर बटे घुर अबाई कही के। एखन रौरे मन देखा थी राजस्थान से मध्य प्रदेश जे कि उड़ीसा ढुकलक ने जे कि हमरे मन डीडीओ कहा थे, हिंदी में डीडीओ और उड़िया में पंगोपाल लिखा थे और हमारे सदरी में फिनगा कहल जे के फिनगा। और राजस्थान में लाख लाख चाष के ई फिनगा मन नष्ट कर दिला जे कि क्षति कर दिला। और इके रौरे मन तो आगे से सुन रहा जैन रहा। फिर उन राजा थे जेखर मूसा और हारून जाए रहा है और 10 ठू जे कि चमत्कार कहबो विपत्ति के 10 ठू जे विपत्ति यानी चमत्कार के प्रकट करला ईश्वरीय शक्ति के माध्यम से, लेकिन फिरौन कहेल के ई जादू टोना ई तंत्र मंत्र के शक्ति के मैं नीड राउन कहेल। हालेलुया हालेलुया। लेकिन वो ईश्वरीय ताकत से होत रहे। 10 ठू जे चमत्कार है 10 ठू विपत्ति के ईश्वर भेजलाए फिरौन राजा के बीच में, वो ईश्वरी के महान रहस्य के बारे रहे। और मूसा और हारून जाए के कहेन यदि मोर आदमी मन के जाए नहीं देवे काइल तोर देश में तोर खेत जमीन में मैं डिडियों को भेजूंगा। हालेलुया हालेलुया। रौरे मन देखब निर्गमन ग्रंथ के अध्याय 10 के 4 और 5 के पढ़ाओ। निर्गमन ग्रंथ के अध्याय 10 के 4 और 5 के पढ़ाओ। परमेश्वर वहाँ वह फिनगा और डिडियों जे कहा तो फिनगा के बारे बताए रहे। और जेखन फिरौन राजा जेके फरो राजा कहिला हमरे मन, जेखन मूसा और हारून जाए रहे हाँ उधार करे के लगिन, वह समय यह विपत्ति मन के मन ईश्वर के ताकत और बल से देखलाई। और मूसा कही दबात रहे कि एगो जादू टोना के कोई शक्ति ना लगे, कोई तंत्र मंत्र के शक्ति ना लगे, इगो यहोवा का परमेश्वर के शक्ति है कि। हालेलुया हालेलुया। ये परमेश्वर जे कि भीषण परमेश्वर जे दुनिया के बना लाए वो परमेश्वर के शक्ति है के कही के वो बतात रहे फिरौन राजा के मूसा नबी। इकर बारे रौरे मन दूसरा इतिहास में जाओ, दूसरा इतिहास के देखब अध्याय 6 के रौरे मन 28 के अध्याय 6 के 28 के देखब, बढ़िया वहाँ बताते तोहर देश में का भेजबो और रौरे तोहरे मन के मोर पासे घुराए लानबो कही के ईश्वर आज वहाँ प्रतिज्ञा कर रहे और वो प्रतिज्ञा के पूरी करेला। दूसरा इतिहास के रौरे मन 7 के और 13 के पढ़ाब, वहाँ तो और सुपाट बढ़िया बढ़िया बताते। मैं लंबा चौड़ा है से कल लेकिन रौरे मन के नहीं बताता हूँ। 7 के 13 के हूँ पढ़ाब, दूसरा इतिहास 7 के 13 कि तोहर चास जे करा था उके मैं डिडियों के भेज के फिनगा के भेज के सब मन के खिया देबो। मने चुटवा देबो, चखनाचूर कर देबो, तोहार खेती में कोनो अनाज नहीं उपजी कहेल। और जैसे फिरौन राजा के भी मूसा और हारून जाए के कहला, यदि मोर आदमी मन के कहल जाए नहीं देवा थीस तो कल ईश्वर डिडियों को भेजी, जे कि फिनगा के भेजी कि कोई भी जमीन में तो जमीन के देखे नहीं पारबे, पूरा जमीन के ढेप देवी और जितना भी तोर चास है उस सब चास के चैट की सिरा देवी कहल। हालेलुया, हालेलुया। तो ये प्रकार के परमेश्वर आज हमार बीच में चेतेरा में आवे के लगिन, हमरे मन के चेताए के लगिन, इतना सुंदर सुंदर बच्चन में आज हमरे मन के बताए देवा थे। तो ख्रिस्त में मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, धैन के रौरे मन के जीवन और मोर जीवन भी कहबो इतना कठोरता है कि हमरे फिरौन राजा लेकिन एखा तक इतना बड़ा बड़ा विपत्ति के परमेश्वर हमरे के चेतवाए के लेकिन भेजा थे, लेकिन धन्य है कि हमरे मन जे कि एखन वो ईश्वर के नहीं डरा थे। जितने जैसे लॉकडाउन होलक तैसे नदी मन एखन जे मन गिरजा बिनती नहीं जात रहे, मिसा बलिदान नहीं जात रहे, बिनती प्रार्थना के रुचि नहीं ले जात रहे, मन के तो बहुत एखन पराब बन जाए उमा, लेकिन बहुत पराब है के उमा तो ठीक होला कह के कहत हैं। लेकिन दिन आए जाते, समय आए जाते रौरे मन लगिन, रौरे मन और कहाँ लुके नहीं परा, रौरे अधलोक में जाओ, वो अधलोक में हूँ परमेश्वर दिन खोज निकले। से कर लगिन मोर ख्रिस्त विश्वासी आयो बा भाई बहन मन, रौरे मन ईश्वर के डहार बटे घिर जाओ। मोर कहना ईश्वर के सामने रौरे मन घुटनी टेकू, ईश्वर के भाई रखू, नहीं तो परमेश्वर यह रकम विपत्ति के विपत्ति ऊपर डाली हमारे के। जैसे आज फिरौन राजा के बीच में 10 विपत्ति के डाल रहे, ओहे विपत्ति के आज हमारे बीच में डाला थे, इके रौरे मन सुनिश्चित विश्वास करूँ। रौरे मन के तो बताए दिल मैं निर्गमन के रौरे 10 अध्याय के 4-5 के देखब, दूसरा इतिहास के 6 के 28 और दूसरा इतिहास के 7 और 13 के रौरे मन पढ़ाब। यह डिडियों और फिनगा के जे बात बताता हूँ, जे कोड़िया में पंगोपाल कहा थे। ईसो भाई यदि हमरे मन एखन खेती करब, यदि हमरे मन नहीं सुधराब और खेती जखन करब, जखन खेती लकठक उपजी और हरा भरा हो दिसे, वह समय यदि आए के है फिनगा मन पूरा चैट के चखनाचूर कर दबाए तो हमरे मन कारण करब। वो तो परमेश्वर भेजेबे करी, वो कोनो यहाँ वो इथी नखे संदेह नखे कि नहीं भेजी के। वो तो देखो एखन कोरोना वायरस में जैसे थोड़े से हमरे मन के हिलाए दिलक पूरा दुनिया के, ई नजू सिराते सिराते एखन जे कि हमें सुना थी राजस्थान में, मध्य प्रदेश में, उड़ीसा में, जगह जगह में, गुजरात ले यह डेडियो जे कि फिनगा यह पंगोपाल करोड़ करोड़ जे कि खेती कर रहे मन के माने लॉस कर दवा थे। तो ये सब के कार्य के परमेश्वर के भेजा थे। और हमरे मन यदि परमेश्वर के दुआ करब, परमेश्वर के प्रार्थना करब, ये डेडियो जे फिनगा कहा तू भाग देवी। हालेलुया, हालेलुया। जैसन फिरौन राजा ठिन मूसा और हारून कह रहे हैं कि कल तोर पूरा देश में डिडियों के बारिश हुई और उसने है होलक, कोनो जगह नहीं दिसलक, जितना रहे सब के चखनाचूर के दिल खाए के, कोई नहीं दिसलक जिनिस पतर भी जे कि खेती के रूप में देखा फले। वह समय फिरौन मूसा के बोला और तो ईश्वर से प्रार्थना कर कि डिडियों मन फिनगा मन भाग जाओ कही के। और मूसा नबी ईश्वर से विनती करेला, ईश्वर से प्रार्थना करेला और परमेश्वर उस सब फिनगा मन के लेके समुदाय में गिरा देवेला, समुदाय में यानी पूरा इथी कर देवेला। हालेलुया, हालेलुया। तो हे रकम मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, आज परमेश्वर हमारे मन के कितना प्यार करत है। यह प्यार के खातिर रौरे मन के विपत्ति ऊपर विपत्ति भेजा थे, रौरे मन चेत में आ जाओ और दुनिया के मौज मजलिस के छोड़ू। जैसे लॉकडाउन होला आदि मन पगलाई गलाए, खाक पिए हाड़ी दारू गोस मछली, जे मन तो गिरजा बिनती नहीं जात रही लगन तो पूरा परब बन गला। वो जाना परब और पास्का परब उकर सब डबल परब हो गला। तो सेकर लगिन रौरे मन कम से कम चेत में आई जाओ। समय आई गलक ने, समय रौरे मन के नहीं पट रही। ईश्वर कही है समय पूरा हो चुका है, ईश्वर का राज निकट आ गया है, पश्चाताप करो और सुसमाचार में विश्वास करो। हालेलुया, हालेलुया। यह विपत्ति के ऊपर रौरे मन यदि जग जाओ, चेत में आ जाओ, परमेश्वर के सामने घुटने टेक के हाथ जोड़ा, परमेश्वर रौरे ऐसो मन के रौरे मन के हमरे सो मन के दया करबाएँ और हमार पाप मन के क्षमा करबाएँ। जे पाठ मन के रौरे मन के बता लो मैं निर्गमन और दूसरा इतिहास में वहाँ डायरेक्टली कही है, तोहरे मन पाप कर रहा मैं क्षमा दे देबो, मैं दयालु ईश्वर को तोहर अपराध के मिटाए देबो। परमेश्वर इतना बड़ा भीषण दयालु है कहे। सेकर लगिन चला मोर ख्रिस्त विश्वासी मन आज हमरे सब एकजुट है के परमेश्वर के खोज में निकलाब, परमेश्वर के खोजाब, दुनिया के मौज मजलिस के छोड़ के, दुनिया के रंगीन दुनिया के रिझ रंग के छोड़ के आज हमरे सब मन परमेश्वर बटे चालू घुर जाओ। परमेश्वर आज हमरे मन के एखन बोलात हैं, यह विपत्ति के भेज के अपन पासे बोलात हैं। 10 जैसे मूसा नबी के दुठू पट्टी में पट्टियों के दुठू पखना के चट्टान में 10 नियम के दिलाई और उस समय अग्नि के रूप में उतर रहे सिने पहाड़ में और 10 नियम के परमेश्वर खुद दिलाई। यह 10 नियम के विरुद्ध में हमरे जखन जाती ई सब विपत्ति हमारे ऊपर आवाते। हालेलुया हालेलुया। तो ख्रिस्त में मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, आज परमेश्वर आज हमारे ऊपर नाराज है। मैं रौरे मन के सही कही दवा था। 10 नियम के विरुद्ध एखन पूरा दुनिया में पाप छैल गलक ने। हमरे मन के ये 10 नियम के बचात करे कहे जे परमेश्वर लिख रहा है। कोई नबी मन कोई भविष्यवक्ता मन के नहीं लिखे, मूसा नबी नहीं लिखे, परमेश्वर खुद लिख के वो पखना धैर के आए के मूसा ठिन पहुँचा था सिने पहाड़ में और 10 नियम के देवात हैं और कहा था मैं प्रभु तुम्हारा परमेश्वर हूँ। हालेलुया हालेलुया। जे परमेश्वर स्वर्ग और दुनिया के बना लाएँ, जे परमेश्वर आज हमारे शरीर के आयो के गर्भ में 9 महीना 12 महीना रख लाएँ, कतना सुंदर गठन कर लाएँ। जैसे रौरे मन ग्रेज में जा फले गोटे साइकिल के बाइक के गाड़ी के जे फिटिंग करे ना, कितना सुंदर से मन बैठी ला देखी फिटिंग होल सके। तो है रकम परमेश्वर हमारे शरीर के आयो के गर्भ में बैठ के 9 महीना 12 महीना तक समय लगना और फिटिंग कर लाएँ। इक्के रौरे मन सोचू इस शरीर को नसवार है के, लेकिन कि नसवार कम से कम ना बनाऊँ, इस शरीर के जीता जगता बनाऊँ, परमेश्वर के काम में लगाओ। इस शरीर आत्मा जे आइज आ है ईश्वर के सेवा करे के लगिन आ है। दुनिया में विदा होए के आगे मोरे के आगे हमरे मन ईश्वर लगिन कुछ कर के जेल चलो। रौरे मन के मैं बारम्बार कहा तो ईश्वर इतना दुलारू है क्या, इतना प्यारा है क्या कि रौरे मन के दुलार और प्यार हर समय कराते हैं, लेकिन वो परमेश्वर के हमरे मन ठुकराए दवा थे। तो इतने कही कि आज मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, आज मैं रौरे मन के है डिडियो जे फिनगा कर बारे कहा तो ये आए कि हमारे भारत देश पहुँच गलक ने हमारे मन चालू जागृत हो जब, नहीं तो इन साल के हमारे खेती उपरे परमेश्वर है डिडियो के भेज के नष्ट कर दवी। आखिर में हमारे मन के महामारी आज जे एक भूखमारी के है, जेखन कोनो खाए हमरे मन नहीं पवाब, करोड़ों पैसा कमावल का करबा पैसा के, सुखल पैसा के। समय आए जैसे 1800 कतना ईस्वी में नौरंग और दुबी के समय में हमारे पुरखा मन सारी के धानु चेर में बिंधलाएँ गोले से बिंधला जे कि गोटे गोटे गाछ में टंगाए रहे सारे मन से के बिंद बिंद के ऐसे गिरलाएँ और ठुराए के खलाएँ। उस समय तेतर गाछ के पते के दुहेर के खाए दिला पिलवा लखे तेतर गाछ में पते ही भेटला कहे ना। हमारे मन के पीछे बटे घुरे कहे हमारे पुरखा मन कैसे जीवन बिताए क्या है सही। तोहे समय यदि आए जाते हमरे मन का करब सोचू रौरे मन। यदि रौरे मन इस समय आए गला कैसे होले रौरे मन का करब सेका लगिन मैं रौरे मन के हाथ जोड़ात हूँ। रौरे मन ईश्वर बटे घुरेक लगिन चिंता भावना ले जाओ, वो परमेश्वर के परमेश्वर लेके सोचू, कारण कि वो परमेश्वर भीषण परमेश्वर है कहीं, दयालु परमेश्वर है कहीं, कृपालु परमेश्वर है कहीं। वो परमेश्वर के हमरे परमेश्वर लिखे सोचा। तो इतने कही कि मैं रौरे मन के आई डिडियों और फिनगा के बारे कहा था आए चुकलक ने हमारे उड़ीसा से कल लगिन चला आई हमरे सो मिलके एकजुट हो के विनती कराब, विनती में लगले रहाब कि परमेश्वरी विपत्ति मन के हमारे ऊपर जे देवे के खोजात हैं उके हटाए दबाई और हमरा लेकिन बेस बारसा पानी साल भेजबाएँ कि हमार खेती बाड़ी अच्छा से हो और जे बीज बुनाब से फाल उत्पन्न करो। यह मोर आसरा रौरे मन ठिन और मैं भी आसरा करूँ कि ईश्वर इन साल के हमारे शुभ खेती बाड़ी ऊपर भरपूर आशीष दो। आमीन। इतने कह के मोर उद्देश्य बंद करत हो। धन्यवाद और जय जीसु। शुभ मन के यदि कहे में भूल हो गया गलती होलक तो माफ़ करब, कारण कि हमरे मन शुभ मन उतना बुद्धिजीवी ना लगी, ज्ञानी ना लगी, से लेकिन मैं रौरे मन के माफ़ी मंगात हूँ। धन्यवाद। जय जीसु।